presented by Rangbaj Music। मिक्स बाय आर्यन रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायकोट। चुड़िया करेला खन खन बड़ी बिंदिया सतावेला। चुड़िया करेला खन खन बड़ी बिंदिया सतावेला। चुड़िया करेला खन खन बड़ी बिंदिया सतावेला। घरे कहिया ले अइबो बलम उठा लाली बोलावेला। घरे कहिया ले अइबो बलम उठा लाली बोलावेला। चुड़िया करेला खन खन बड़ी बिंदिया सतावेला। चुड़िया करेला खन खन बड़ी बिंदिया सतावेला। चुड़िया करेला खन खन बड़ी बिंदिया सतावेला। घर कहिया ले अइबो बलम उठ लाली बोलावेला। घर कहिया ले अइबो बलम उठ लाली बोलावेला। प्रेजेंटेड बाय रंगबाज म्यूजिक कनकुरा मोड़ गोपाल। काम ना आए कोई दुआ न लगे मेरे खुदा किसी को प्यार का अमल। मुर्सीना से अचरा सरकेला देख जो बन लोग तरसेला। मुर्सीना से अचरा सरकेला देख जो बन लोग तरसेला। या ऐसे ना सताव जल्दी से गले लगाव। या ऐसे ना सताव जल्दी से गले लगाव। लागे सुना से जिया नाही कुछ न भावेला। घर कहिया ले अइबो बलम उठ लाली बोलावेला। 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 प्रेजेंटेड बाय रंगबाज म्यूजिक कनकुरा मोड़ गोपाल। कनकुरा मोड़ गोपाल। मिक्स बाय आर्यन रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायकोट। सब कोई सिंगार रह छूछे हो नहीं संदेशवरिया पूछे हो। सब कोई सिंगार रह छूछे हो नहीं संदेशवरिया पूछे हो। सुनी नागेंद्र सोइया बथता मोर कलैया। सुनी नागेंद्र सोइया बथता मोर कलैया। डीजे विकास ताना मारे बिंदिया न भावेला। घर कहिया ले अइबो बलम उठ लाली बोलावेला। घर कहिया ले अइबो बलम उठ लाली बोलावेला। चुड़िया करेला खन खन बड़ी बिंदिया सतावेला। चुड़िया करेला खन खन बड़ी बिंदिया सतावेला। चुड़िया करेला खन खन बड़ी बिंदिया सतावेला। घर कहिया ले अइबो बलम उठ लाली बोलावेला। घर कहिया ले अइबो बलम उठ लाली बोलावेला।
रिकॉर्डिंग स्टूडियो कुचाय कोट साईं मंदिर के पास।